लोग लइका मन के लिए बूता करत हन हमन ह। काबर? देखो आप मन ह कितना शोषण छत्तीसगढ़ में होवत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला बलौदाबाजार पलारी खंड के बैठका संपन्न होइस। ये बेरा क्षेत्र के सबो सेनानी मन संघरिन अउ संगठन विस्तार के संगे संग कई मुद्दा म विचार विमर्श करिन। तो आज हमर लोग लइका मन इतना पढ़े लिखे हे, लेकिन नौकरी नहीं मिलत हे। अउ हम पढ़े लिखे बर हमर खेत खार ला बेच के पढ़ाथन लोग लइका मन ला, लेकिन नौकरी कोन ला मिलत? बाहर के व्यक्ति मन। काबर? ये बेरा प्रदेश म छत्तीसगढ़िया मन के अनदेखी अउ उपेक्षा के चर्चा करे गिस। युवा मन ला बताए गिस कि कोन तरह ले आउटसोर्सिंग करके सरकार मन छत्तीसगढ़िया मन के अधिकार ला मारत हे। 9 से 10 साल संगठन होवत हे, हमन ला जुड़े 7 से 8 बछर होवत हे संगठन में जुड़े, लेकिन देखत हन राज्य निर्माण के 23 बछर बाद घलो छत्तीसगढ़िया मन के स्थिति परिस्थिति जस के तस हे। येला लेके युवा संगठन जोरदार चिंतन करिस अउ लोगन मन ला ये संदेश घर घर पहुंचाए के घलो निर्णय करिन कि कोन तरह ले राष्ट्रीय राजनीतिक दल मन छत्तीसगढ़िया मन ला बरगलावत हे। बड़े भैया गजेंद्र भैया आप मन के बीच में भी उपस्थिति हे। ये मौका म संगठन विस्तार के संगे संग नवा सेनानी मन ला जिम्मेदारी दे गिस अउ ये वचन घलो ले गिस कि लगातार उन छत्तीसगढ़ महतारी के सेवा करही। हमर युवा